स्वागत बा आप सभी के आज के ई वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के रॉक स्टार सिंगर रितेश पांडे की ओर से। रितेश पांडे के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया गाना आवे वाला बा, जौना गाना के नाम बा बर्दाश्त ना होला। ये गाना के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। और ई गाना के लेके आप लोग खातिर खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ई गाना के रिलीज डेट और टाइम भी कंफर्म हो गईल बा। ई गाना के गौले बाड़े रॉक स्टार सिंगर रितेश पांडे जी और ई गाना के लिखले बाड़े कुंदन प्रीत जी और ई गाना के संगीत से सजैले बाड़े आर्या शर्मा जी। आप लोग के बता दी कि ई गाना के काल यानी 25 सितंबर सुबह 5:47 पर PRA फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर देहल जाई, जौना के आप लोग जाके सुन सकें। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बाकी वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तब भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।